घासीदास जी नहीं, अभी चलत हे घासीदास जी का। मैं तो छे। अउ ते का हमला भका भक मारत हस यार। तो बीच में अभी तो मार खाबे। तेरा हिम्मत हे बेटा, ते तोर भाई मार। मोला काबर मारे? मैं का गलती करे तेकर बर? तोर चाल देख के मार। हाँ, मोर चाल देख के लजाथस बाबू ते, हाँ? मार जवान मने पूछ पूछी का तक मार, मोर सट्ठी खा ले। मैं के सट्ठी में, का तुम्हारा का जाबो का? हमरो घर में जाथे सट्ठी खा। 2 दिन, 3 दिन में सट्ठी ह जर जाथे। त तोर दाई घर 2-2 महीना रहे हस, का सट्ठी खात रहे हो, धुन सोट गुड़ बनात रहे हो। 1 महीना रहा चाहे 2 महीना रहा, त तोला का करे बर हवे? घर में जवान लड़की लड़का छोड़ के तुमन 2-2 महीना रुके हो, त बिचारी बिचारा मन ला मिरिंगी करी भौजी, उड़रिया मिरी तोरे करी। बाबू दहिया, ये अगर कोनो मोला मारे, तोर मजा मैं बताहूँ। लगा दू चार खाता। हे ज्योति के माँ, कितना समझाय मैं ह, लइका के शादी ल कर देबो, बर बिहाव ल कर देबो। आज दिखा दिस त मोर रंग ला, ए चार समाज में हमर सर उठाए के कभी छोड़िस। पर घमंड से कहत रहिस, मास्टर में रहूँ, सिस्टम में रहूँ, आज ते लइकन जगह रखे हस। ते ना बीच में मत आबे। हाँ, मैं तोर बाई हूँ। काबर तोर बाई मोरे सरी चड्डा पहनत होही? गतर ह भौजी कर चलत नहीं हे, आखिर मुंदे फुदुर, फुदुर। ओकर बाई ह अलमारी के तरी म लिंगे कोतवाले ल ठचकाथे। धाय, धाय, धाय। क्या यार, शरम आना चाहिए मर्द जात। क्या भौजी को धीरे धीरे मारते हैं? साले जवान में सब बाहुबली जैसे बॉडी बना। साले अभी भौजी ल मारते दाय, दाय। भौजी बेचारी पीरा के मारे काय, काय, काय। ये दाई, मर गे बहिनी, मर गे या। ओ, मार डाला रे। 25-26 साल हो गे बहिनी, लेकिन आज तक से मैं मार नहीं खा रही या। आज पहली बार ये टूरी के कारण यार मार डफड़ा बजाए, कसन बजाथे मर गे सियान गौकी मोला या। ओ, कैसा लग रहा है भाभी? अब मारवा जा रे नमक। नहीं पूछबो। पड़ोसिया मारथे तोर आदमी तक नहीं पूछबो पड़ोसी। ये दे बाबू मार खवाई के मारे मारवा चक्कर। अच्छा, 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 सामान, सामान, चक्कर, चक्कर, अच्छा, सामान, चक्कर, चक्कर लगाथे। सामान, सामान, चक्कर, चक्कर लगाथे। हाँ भैया। वाला चक्कर फक्कर लगा। तो माठा के था बाबू, मार के देख ले किया। चक्कर, चक्कर लगा, तोर चक्कर फक्कर नो हे। तो काई वो? तोर आदमी मरथे रोगहा। मार खाए के मारे कमजोरी हो गे। लगाथे बाबू, सिंह सनिया। हला लगाथे, तहूँ मन तो सुने हो। कैसे? मार अपन अपन पति मन ला डराथो रोगहा मन ला। कैसे ही डराबे बाबू? सात भांवर किंजर के ननी हवी वो। सात भांवर किंजरा त उल्टा किंजर दे करो रोगहा। माँ कसम, अरे रे बाबा, अगर मेरे को लड़की जन्म देती रे, मैं तो मेरे पति को मारती रे। तो सही लागे बाबू। ये दे मैं हमर पारा पतली पतली कमजोरी कमजोरी भौजी मन ला वो। काला? फोकट में कमजोरी के दवाई देथो। ये दे बाबू। फोकट में दवाई खाओ, कमजोरी भगाओ। ये दे बाबू, ये, ये एक ठने महिला मन के कमजोरी के दवा। ले, ये दे बाबू, ले, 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 बहुत खा लेते हो। ले, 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 ले। ले नहीं आ। ते, ये अंडा घर का पी। अउ कैसे लगाथे वो? रगरगाथे का? मार काला रगरगाही बाबू। कैसे हो? मार खवाई के मारे चिकन खड़ी निकल गे, मार चहचहावत हे। अई ते चहचहात हे कथस, कई जना मन पड़ोसी भौजी मन बताथे, मार खा रथे ते मार। काला या? वा रोगहा का कनी बिसियाथे कथे। ए बाबू बिसियाथे या। ते ऐसे करते हिमगंगा चुपर। ये पिरावत हे का? अब जनाथे? हमू ल जनाथे। ले चलन दे तुंहर थिंचक, थिंचक, थिंचक। वाह, वो टूरी, तोर का तोर बाप ह मोला भका भक मारत हवे। अंदर में घुस ले हवस, एती लीकर हे, तो खटिया रेंगा, तो मुर्दा रेंगा, तो नास हो गे। मैं तो सपना नहीं सोचे ज्योति, ये जन बेटी ऐसे करके सीना चौड़ा करके काला पढ़े काले, दू पैसा का नहीं हे तोला। जितना मारना है मार माँ, पर मैं जीवन नहीं छोड़ सकता। ज्योति। मत छोड़बे, मरो जो प्यार करे। आज ये माँ ते भुला गे ज्योति, वो दो कौड़ी के जीवन ते छोड़ नहीं सकों माँ, ऐसे कथे कहत हवस। जेन माँ अपन कोख में मैं तो 9 महीना ले मैं रखे ज्योति, आज पैदा करके आज ये दुनिया तो देखाय ज्योति, आज ये माँ ते भुला गेस, अउ वो दू कौड़ी के जीवन ते भूल नहीं सकों, ऐसे कहा था। तोर जैसे लइका तो मोर घर से निकल जाए, ऐसा लइका। माँ, ते कुछ भी कर ले माँ, चाहे ते मोर जान ले ले माँ, पर मैं जीवन नहीं छोड़। ज्योति, जबान संभाल के बात। सकन हे, तोला अतरो अक्कल नहीं हे ज्योति तोला। मत छोड़बे बेटी, मत छोड़बे। तोर बस्तर के बड़े वाला बइगा धरबो। वहाँ रेगड़हा बानी के तो बात टमाटर देखत हा, कते बइगा ते धरबे ते, हाँ? बस्तर ले। फटिया रे गाते। तोर जैसे लइका तो मोर नजर से मोर घर से ते। अरे ना, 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 ना रे, ना, ना, रो, ना, ना, ना। आगे से रे सेवक। आगे दाई। ये गांव में बड़े वाले मंदिर बनाना पड़ेगा। बनाबो दाई। काली पहाड़ी वाले माई हो। माई हरे दाई। माई हो बेटा। ते का लागी दाई? तो डोकी दाई। तेला बार बार मोर जले में नमक को छिड़क रहे। मैं तोर टाइप के बइगा नहीं देखा, माँ कसम। कैसे? मैं हमार गांव चगरा हूँ, हमार गांव बइगा हा सुरोती के दिन ढीला हमारे। अभी रोगहा अपन टूरी क्रिस में सा सा देथे। तो बीच में आवत मार खाबे। जानो मारे का टूरी प्रॉब्लम ही क्या, जाओ रे, खदर मसर करो कहे। ते हा कोटवार हो, हमार देहल नहीं देखा। गांव के सियान मन ला बलाबो बाबू। अच्छा। तो दाऊ नहीं घुसा चाहिए। अरे हाँ। अरे जा, जा। अब भी बैठक कराबो। अरे जा। ए चुकला। हाँ। ए माइक ला धर। हाँ। मैं सियान मन ला बला करात हों। तय ओकर देखबे कैसे घुसा। अरे जा, जा। अरे हाँ, हाँ। अरे जा। अरे तोला अभी घुसार देबो। कतिक दाऊगिरी नहीं, तोला अभी बैठका में बताबो। कहाँ समझता है? जात हों अभी सियान मन ला बताए ला ना। कहाँ जात हस? कैसे? कहाँ जात हस? लेना उठना हो। कैसे मार कुकुर कैसे सेफो, सेफो, सेफो। तू आ कहा था? ऐसने उठाथे तब पहले लागथे। मोर संफा लेवा था का? तोर का संफा ले हो? ते कहाँ जात हस? बस हमार गाँव सियान मन ला बलाए जात हों। ये घर में 15 साल हो गए नौकरी करत हस बाबू, लेकिन ये घर के नमक तोला नहीं लगिस या। मोला नमक के धमकी मत दे। ओसने खेत तन गे रहे हों, बासी लाबे के हों, बासी में एक मुट्ठी यूरिया डाल दी। शरम लगे बाबू, खाद पर ये ते छेद कराते हैं या। मैं का छेद करहूँ? वो दे नहीं देखत हन, तो टूरी अउ सुपरवाइजर कैसे खदर मसर करत हे तेला। जबान संभाल के बात कर बाबू, लइका के जनम ला दे हों, लइका के करम ला मैं, हाँ, नहीं दे हों या। तबो सियान मन ला बताबो अभी। अरे जा, जा, तोर से सियान नहीं कतको हो गए घर में। कतिक दाऊगिरी नहीं तेला, अभी घुसारबो। अरे जा, तोर से 17 हुआ। ऐसे? अरे चल जा, तो जा, जा। आओ तो, पाँच छह जन सियान सियान आओ तो। चलाओ, जल्दी आओ तो। अरे आओ ना का, डराथो का। चलो, आओ। बीच में चल दिस का यार? चला, चलाओ। आइए बाबू। चिल्लाथे का जी? यार तो या, यार तो या, यार तो या। बलाथे का यार, आना चाहिए। ये देखा, नानचुन बात ला मार कही दे बाबू। हाँ। और अब पुस ले रुसा के जात हस या। तो अब्बड़ खिंचाथस भौजी। बाबू, हाँ। ये घर के बात हरे बाबू। हाँ। ये दे नानचुन बात ला कही दे, मार गली भर चिल्लात अउ गोठियात तुमन रेंगत हव बाबू। सुनत हव? हाँ। तोर लोग लइका मन ह मोर ए बाबू। अब मोर लोग लइका मन ह तोर ए या। मोर लोग लइका ह तोर हरे? हाँ। अउ तोर लोग लइका ह मोर? हाँ बाबू। त ते मैं हूँ। अगर समझबे तब की बात कहत हँव। समझबे त? हाँ बाबू, हाँ। ये घर के बात ला ते कहाँ बाहर में उछलत हवस, ये बात ला ते जानत हस, अब ये बात ला कोतवाल बाबू जानत हवे। हाँ। तन ये गाँव वाले कोनो ये बात ला नहीं जानत हे बाबू। जाने। एक काम करतेस का बाबू? का काम? मैं तो 10,000 रुपया देबे तैयार हूँ यार। 10,000? हाँ। अरे बाप रे, एकर पैसा कतिक चाबे कुदोत हे नी। देखथन, ए, कहाँ हे? दे, ए, थैली में डाल। बाबू, पर मैं तो 10,000 रुपया देबे देहूँ बाबू। हाँ। पर ये तो जबान के बात हे, एकरा के बात तो कहने जाना चाहिए। नहीं जाए। ठीक हे, ते जानत हस ना मैं कोन आदमी हँव। तोला नहीं जानबो वो, ते त हमर गाँव बड़े जान डायन अस वो डायन। ये तो जबान के बात तोरे जगह रहना चाहिए बाबू। हाँ। ले काम बूता में लग जा, काम बूता में हो लग जा। हाँ भौजी, ले ठीक हे, चल, चल, चल। ए, देखेगा, ए हरे हमर गाँव दाऊ सियान, हमर घर में जतिक खदर मसर हो, चल कोई ल मत बताबे बाबू, तो 10,000 पैसा दूहूँ बे, 10,000 पैसा दे हे। अब ये पैसा रख के मैं आज गाँव वाला ल कोई नहीं बताऊँ, कल चल के बात ला गाँव वाला मन जानही, तो मोला का कही, वाह रे दोबला सुखलाल, आज ते दाऊ का कतिक बड़ बात ला 10,000 में दबा देस, जानही त गाँव वाला मन मोला का कही, मार पीट के मोला गाँव ले बाहर कर दे। तेकर ले अइसे नहीं करन भैया, मैं जाथों पटेल करा, पटेल ल सब बात ला बताहूँ, तभे बनत हे। चल निकलथों भैया। अब तो तोला दाऊ रहन ले, ए बैठक म मजा बताहूँ। मजा बताहूँ। हरे। कइसे? वो तो बड़ा बेकार आदमी हे। कइसे? वो दुरिहा ले चिल्लात हे। अरे भीतरी डहन आते त जानतेन बाबा कोनो आहे कहिके। भीतरी त आते हो? हाँ। भीतरी में का करत हो, का नहीं, कइसे भूसुर में आ जाऊंगा? बोले जयंती मना हन, तिहार माने हन। हाँ। सगा सिरा हे। नाचा पेखन करात हन, उही डहर भीड़े व्यवस्था। व्यवस्था में भीड़े हन का? बता कइसे आहस? आधा रेंगत आधा भागत आहों। ए, का काम से आहस कहो त? अच्छा, एला कहे? हाँ। हमर गाँव के जानथस नहीं? हाँ। का वो भौजी के रिहिसे? भौजी के मइके। अरे महाराष्ट्र बोल लड़का। हाँ, सट्ठी खाय ल गा। हाँ। उहाँ ले एक से एक पिए खाय के लाहे। अच्छा। पिए के, खाए के, पिए के, खाए के। हाँ जी, एक से एक। त कइसे करबो? बलाहे, पार्टी हे। त इसने सोझा नहीं गोठिया, सियान बलात हे कहिके। सियान बलात हे। बिल्कुल जाबो, फेर बात अइसे सुखलाल। हाँ। पार्टी में दोनों कोई बइठबो का मजा ही? मजा नहीं आ दू झन में। पाँच छह झन बइठना, तब मिजालटी मजा आथे। मजा आथे। अरे, वो कोनो ल बला ना रे। त ए हवे का साहू? बला, बला, कहाँ हे ते? साहू भैया हवस का? कोन रे? ए, एती ना। वाह। अरे, जय राम, जय राम, जय राम। कस रे सुखलाल? हाँ। तोला जय राम घलो कहे ले ढंग से नहीं आय रे। बने त केहेंव का जी? वाह, अइसने बोलथे कोई जय राम बे? त ई हा हो गे रिहिस का? वाह। अरे, जय राम गा पटेल साहब। जय श्री राम, जय श्री राम। कहाँ जात हो रे भाई? अरे सुखलाल आहे, वो बतात हे। अच्छा। एकर मानिक गे रिहिस सट्ठी खाय ला अपन ससुराल महाराष्ट्र। अच्छा, अच्छा। उहाँ ले व्यवस्था धर के लाय हे, संतरी वगैरह का का लाय होही। अउ सबो सियान मन ल तत्काल बलात कथे पार्टी में, अब कइसे करबो तेला बता। अब भाई गाँव के सियान ह बलात हे त जाना हमू ल जरूरी हे। अरे मोरो तो अइसने विचार हे जी। हे नहीं? हाँ। अउ एक ठन बात हे का पटेल? कइसन बात? ये टूरा के बात हे, कभू पतिया के लइक तो घलोक नहीं गोठियाय। हाँ, झूठ लबारी तय। झूठ लबारी? झूठ लबारी नहीं त का? जिनगी में सच नहीं बोलन त का झूठ बोलबो यार? अरे दोगला। कइसे? तोर साथ तो सब जमथे, चिकन देसी वैसी हे नहीं? कब देखेस बे? देखे हों मैं, हाँ। कब देखेस रे मोला? मोबाइल में फोटो खींचे हों। ले जाए, जइसे भी होही व्यवस्था, का व्यवस्था, जाए के बाद समझ हाँ। अउ तोर? अरे मोर बारे में त गाँव भर जानथे रे। हाँ, ते तो मुर्गा उर्गा कहीं नहीं खास, कहीं नहीं खास। हाँ, वो जम सकथे। वो दुकान वाला भैया ल बता दे रहा था। चिल्ला, चिल्ला। ए दुकान वाला भैया, 13 अंडा देबे जी, 13 अंडा। ला, लिख लो, मैं डिस्पोजल लेके आता हूँ। बिल्कुल, ते जल्दी आ, फट ले आ। अभी आता हूँ तुरंत। चलो गा। चल, चल, चल। कहाँ गा दाऊ जी? कोन जी? अरे हमन हरन रे भैया। राम राम महोदय जी। जय श्री राम, जय राम राम सचिव जी। जय राम भैया, जय राम, जय राम। बैठो महोदय जी। हाँ। हमर के कोई विशेष काम से आथो। हाँ। लेकिन आज का खुशी माना होइस भाई? उटपुटान मजाक करथो जी। भैया आप बलाय ल भेजे हो तब आपके घर में आथन, कइसे गा? मैं बुलाय ल भेजे हों? अरे सुखलाल गिरी चलो गा सियान हो, दाऊ जी बलात हे पार्टी मनाय बर किसे, उतना दूर आथन भागत हमन। सुखलाल बुलाइस हे? अभी गे रिहिस हे बलाय ल। त ये बात के बारे में मोला जरा भी जानकारी नहीं भाई। हो सकथे आप नहीं जानो, आपके यहाँ माता राम मन बोलिन होही। अरे एक भाखा वहू मन ला पूछो न जी। हो सकथे। ए ज्योति के माँ। ए, का बात हे ज्योति के बाबू? ज्योति के माँ। हाँ, सियान। यहाँ दे हमर का बड़े बड़े सियान मन आए हे वो। सियान मन आए हवे? हाँ, हाँ। त तुमन बुलाओ तब आवय दई। मने तहूँ नहीं बुलाएस वो? मोला एकर बारे में जानकारी नहीं हे। त सुखलाल टूरा तो गे रिहिस कथे बुलाए बर। ना, ओकर बाबू बुलाए बर गे रिहिस कथे। हाँ, हाँ। ले का होइस सियान? मैं सियान मन कर जाके पता लगा के देखत हूँ। का बात हे, कइसन बात हे? मैं जावत हूँ वो। ले पता लगा के देख। आई पाँव परत हों सियान। खुश रहो, खुश रहो। आई पाँव परत हों सियान। खुश रहो भाई, खुश रहो। ये तई कइसन बात हे, का बात हे, काबर आए हो सियान? कइसे अलकरहा गोठियात हो? मैं बने गोठियात हूँ। अरे भाई, तुंहरे घर नौकर टूरा हमन ला बला के लाय हे, चलो गा सियान हो, सियान घर बलात हे कहिके। नौकर बाबू बुलाए बर वही तो गे रिहिस रे भाई। पर नौकर बाबू कत में राम राम कहीं भजे नहीं हो सियान। ले। अब नौकर बाबू तुमला अइसे कइसे बता दिस होही? नौकर बाबू ला बुला ले अउ नौकर बाबू से पता ला लगा ले सियान। देखे गा पटेल, जेन बात ला बोले रहे, वही बात ला लाके खड़े कर दिस। चिल्ला यार, ओकर दहा कहाँ दिमाग खराब। अरे, ए सुखलाल। झुम बराबर झुम सराबे, झुम। वाह रे, वाह रे, मंदहा। झुम बराबर झुम सराबे, झुम बराबर झुम। चल, चल, बना डालो। अरे, हमार तो हो गे रे। हाँ? हमार हो गे, तोर अउ मालिक के बचे हे तोर। तुंहर हो गे? ओढ़ा कोन टाइम जमा कहूँ गधा। त मोले का रुके नहीं सके जी? मरते के रहन पिए बना। हाँ, चल। कहाँ बाचे हे रे? कहाँ बाचे हे? हाँ, हाँ। ये पार्टी हे का? का के पार्टी देथस? ते कह रहे का? का कह रहे? हमर गाँव के सियान मन ला बला के लाबे। हाँ, हाँ। मोर टूरी बिगड़ गे, तेकर खुशी में पार्टी करबो। असले बात बोला होगा। अरे, ये सियान घला काबर फदित्ता करवाथस रे हमर मन के रे? का बात हे, साफ साफ बोल ना जी। हाँ, अब सही बात ला बताहूँ तब तहूँ मन जानहू, गाँव वाला मन घला अरे, माई पीला जानबो, का बात हे, बोल चल। तुमन तो जानत हो, एकर टूरी कहाँ पढ़त रिहिस हे? रायपुर। रायपुर में। हाँ। रायपुर ले पढ़ के घर में आ गे हे। हाँ। अच्छा। अब इकर घर एक झन सुपरवाइजर रथे, जानथो नहीं जी? बोंठू। अच्छा, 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 अच्छा। हाँ, हाँ, सुपरवाइजर घला हे। हाँ। एमन दाऊ अउ भौजी सट्ठी खाय ल गिस हे। हाँ। मोला बता रिस खेत खार ला देखबे रे सुखलाल कहिके। अउ साथ में पड़ोसी आदमी कोतवाल, वहू ल बता रिस हे। अच्छा। त मैं खेत तन गेंव, हाँ। रखे ल कहिके गा। ते मोर ले पहिली इकर घर एक टूरी अउ सुपरवाइजर चल दे रहा जी। अरे। अउ ओकर मन के चलत रहा भाई। हाँ। अरे। हाय हाय कांटा गड़ गे। आप सब बोल कहाँ हे तेला? एक टूरी अउ सुपरवाइजर के, हाँ, प्यार हो गे, मोहब्बत हो गे, इश्क हो गे। ओहो। ये बात हरे। ये बात हरे। ले पटेल। कइसे गा दाऊ जी? भाई सुखलाल बतात हे, आपके घर म अतिक बड़ घटना हो गे, अउ आप गांव के सियान मन ला बताय के काबिल नहीं समझो जी। ये बात सही हरे महोदय, पर कइसे करबे? एक बाप होने के नाते घर के मान सम्मान, मान मर्यादा में दाग लग जाही कहिके नहीं बता पाएंव भाई। अरे मान सम्मान वाले बात तो ठीक है, लेकिन जो भी घटना होय गांव भर ला पता चल गे, चार समाज ला मालूम हो गे, तब कइसे करना चाहत हो? आज बात चार समाज में आ गे हे, चार झन के बीच में आ गे हे, त नियम नीति तो सब बराबर हे। बिल्कुल बराबर है। जइसे सब बनाथन, वइसे मोरो बना दे भाई। बिल्कुल 16 आना बात। बिल्कुल, अब बिल्कुल। एक ठन अउ बात हे गा। का बात हे? इकर का भौजी हा, हाँ, हमर घर के बात ला कोई ल मत बताबे कहिके, मोला 10,000 पइसा दे हे, ये बात ला दबाए बर। केस ला छुपाए बर। केस ला छुपाए बर। देखे गा कतका बड़े बात हे। कइसे दाऊ जी? भाई हम आप ला गाँव के इतना बड़ सियान समझथन, लेकिन आज पता चलत हे के ठन केस ले अइसे पइसा दे दे के दबा हो। हो सकथे ज्योति के माँ से भूल जरूर हो होही, फिर भी एकर दंड दे बर तैयार हूँ भाई। भूल नो हे, जान सुन के गलती हे, एकर निर्णय पहिली करे जाही। बिल्कुल, बिल्कुल भाई। सुखलाल, एक काम कर ले बाबू। हाँ। कहाँ हे वो लइका मन, जल्दी जा बला के लाते हैं। ए, सुपरवाइजर, कहाँ जी? कहाँ भगा के? अरे हाँ काका। अरे चल तोर पेशी हे, पेशी। वाह, मैं तो कहीं गलती नहीं करे हों गा। कहीं गलती नहीं करे हस? त काका? लग्यात भुला जाथस यार। अरे काला कथस गा? खेत तन वाला। अरे का चीज? सम सम बाजे, चला, रिकी चिकी पोका पोका चल ये। ये मन कोन हरे गा? ये मन पूछ ना जी। कोलिहा पिला तान रे, गाँव के सियान मन ला आज नहीं चिन्हेस रे। अरे पाँव परत हों सियान हो। खुश रहो, खुश रहो। खुश रह बाबू, खुश रह, खुश रह, खुश रह। अच्छा, टूरी घलो का आथे यार। खुश रहो, खुश रहो। खुश रह नोनी, खुश रह, खुश रह। यही हरे का दाऊ जी? हाँ, यही लइका। आज पहली देखो, देखो, ये हरे, देखो, देखो, ये हरे। कइसे आ, चढ़ जा मुड़ी में आ। कइसे कहा दावा धक्का देथो? बने तो बतात हों का जी। हाँ, बात तो तेहा सुवाल भागत आकर गधा। अरे, तो बचपन ले रायपुर में टंगा रिस हे, नानचुन के का? हाँ। अभी आए, नहीं चिन्हत हो कहीं, बने बतात हों, ये टूरी, का गलत बोले हों यार? बता साहब। नहीं, हम ही मन गलत बोल पारे। जानो मानो एकदम वहाँ दावा धक्का टाइप के देत हो। अरे, तो मैं हा तो बतात हों रे, जितना तेहा काबर छो छपक। अंगरी बस मत देखाते। ले। अंगरी देखाई म साले तोर बड़े बड़े कुम्हला रखिया सर गे। हाँ। तो हम का चीज हन साले हा? तहूँ सरी जाबे। तो? है नहीं? मैं हा बतात हों त तोला झोझा झपाए का जरूरत हे? महूँ बने बतात हों तोला का होथे। है नहीं? एकदम पुटुर पुटुर मारत हे। मोर बर एकदमे दुश्मनी करत हे, हाँ? वाह। मोर पसंद नहीं आय। वाह रे, वाह रे, देख मारा। मुँह देख लेतिस फेर का मुँह मत देखतिस कथों मैं। वाह रे, वाह रे, वाह रे, नालायक। दादा। कहा नहीं तो। ऐसने करथे। हैं? अच्छा बात बोलत हों कहात हवे रे। देखे का पटेल, कइसे बोलत हे तेला चार झन में? रे, एती आ। ओए। चार झन इसने बेइज्जती करे बला हस। ए, बने तो बतात हों गा। रे गधा, हाँ। चार झन में कइसे गोठियाना चाहिए, कते बात ला कहाँ रखना चाहिए, पता है? बस जइसे बात हे तइसे बोलत हस। अरे हाँ कोई सभ्यता है कि नहीं है? मोर से गलती हो गे सियान हो, एक काम क्षमा करो। गधा नहीं तो। त पटेल साहब। हाँ। ले तो ये दे लइका हरे सुपरवाइजर, का सही बात हे, का झूठ हे, लेकिन तिही लइका ल पूछ तो फरिया के का बात हे ते। ले पूछ गा। बाबू सुपरवाइजर। हाँ सियान हो। ये सुखलाल कहात हे ते बात ह वाकई में का सही हे? ए सुखलाल काका कहात हे सही बात हे सियान हो। कइसे? कि आज मैं ज्योति से प्यार कर बैठे हों। हाँ। बट ओला बहुत समझाए हों कि मैं तोर से प्यार नहीं कर सकों करके। अच्छा। लेकिन मानबे नहीं करिस। हाँ। अरे मोर कारण अपन जान दे बर गे रिहिस हे। यही स्थिति ल देख के आज मैं ज्योति से प्यार कर बैठे हों। अब ओला मैं जीवन भर नहीं छोड़ सकों। खबरदार प्यार करने वाले, जे दिन दाऊ जी अपन घर में तोर रहे बर जगह दिस, साफ निर्देश करिस, देख रे बाबू, हाथ गोड़ ल सकेल के रहूं कबे, त तो हमर घर में ये गांव में तोर रहे बर जगह देबो किहिस। ये हामी भर रहे, इतना बड़े गलती करे बर जात हस। अरे सरकारी कर्मचारी होथस, फबथे बढ़िया लागथे, कुछ तो शर्म कर। अब गलती तो कर डारे हों सियान हो, ज्योति ल पूछ लेव। ज्योति। हाँ काका। बेटा, ते एक शिक्षित लइका हरस, तोला समझना रहिसे घर की इज्जत का होथे, मान मर्यादा का होथे, सोच के देखेव। अब गलती तो कर डरेन काका। बेटा, गलती बड़े बड़े से घलो हो जाथे। सियान मन के बात ला मानबो कहूँ, समझबो कहूँ, त बिल्कुल हम तुंहर भविष्य बनाए के प्रयास करबो। बिल्कुल, बिल्कुल। कइसे साहू जी? बिल्कुल भाई। ऐसे का बात हे काका? अरे जो भी हो गे, एक घटना समझ के भूल जाव, अपन अलग हो जाव बेटी। यही में सबके भलाई, घर की इज्जत, मान मर्यादा सब बरकरार रही वो। काका, हमला अलग अलग मत करो गा। अगर अलग कर ला काका, त कहीं जाके अपन जान दे देबो काका। वाह रे वाह रे, जान देवइया हो, प्यार करइया हो, जान दे से का एकर हल निकल जाही? कहीं शिक्षा देथा ते तो युवा पीढ़ी पढ़ लिख के। कका, ये काम हमन करेन ते करेन गा। ये बइठे मोर बहिनी मन काबर अइसे करही कका? अरे, जे शिक्षा ते लगा दे आज गांव में, हो सकथे तोला देख के काली हमर गांव के दूसरा लइका अपने मन के संगवारी बना जही, तब का होही समाज के, गांव के, सोचे हो? नहीं कका। बेटा, नदिया का दो किनारा कभी मिलता नहीं, प्यार मोहब्बत को समाज मानता नहीं, और बिना समाज के आदमी के जीना खाना दूभर हे, तब कइसे करहू बताओ, कहाँ जाहू? कका, समाज कुछ भी सोचे, कुछ भी कहेगा, लेकिन मैं जीवन के बिना एक पल नहीं रह सकों कका। विचित्र लइका हे जी, भकना देल भात अइसन लइका। तेरे कहाँ के नहीं तो। हैं? बता दे कि स्थिति का हे। माने समाज ले बढ़कर इंकर मन के प्रेम हो गया आज के लइका मन के। इही ल कथे नहीं पटेल, का पढ़े कॉलेज, 5 पइसा के नहीं हे नॉलेज। अब आज हर समाज में ही देखे बर मिलथे का। अरे, जगह जगह भी विडंबना हे जी। कि जतक पढ़े लिखे लइका हे नहीं आज, वतके नासमझ हो गए भाई, वतके नालायक हो गए। नासमझ हे, का करबे रे भइया, जमाना तो वइसने हे। हाँ? त कइसे करबो अब? अब का करबो रे भइया, ये लइका मन के तो सब बयानबाजी सुनतेच हो। हाँ। अउ सुनत तो हन भाई, सुनत, सबो झन सुनत हे, गाँव वाले भाई, ये मन मर जाबो, हर जाबो, अइसे होबो, अइसे होबो, अइसे कथे। हाँ। त इकर मुड़ बोझा ल हमन का, हमर मुड़ी बोही रे भइया, हमन त कोतवाल ला खबर करे कि नहीं करे ते? अरे, वहू समझ लिया, उठरा कहाँ हे ते? बाप बेटा आथे आज। झाल लइका छले रहे थे। बाप बेटा अब पेट था तो दादा रे, जा, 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 खेल बे। सुते नहीं रहते रे। कइसे कोतवाल? कइसे करबो गा कोतवाल? सेल खतम हो गे का? कइसे हो गे रे? का हे, इकर मन के प्यार ह मही सरी लथपथा गे हे। हाँ। अउ अलग-अलग नहीं हो सकन कहाथे। कहात तो हे भाई, अउ कोई मरी हर गे ता। अरे, हमन तो सियाने मन तो फंसबो रे। तब ते हमर गांव पटेल हस भाई। हाँ। हर चीज के निर्णय करत हस, ते मानी हे ना मन। वो खैर मैं ही करथों निर्णय। ए दारी अइसे निर्णय कर के सांपो मत मरे, लउठी मत टूटे रे भाई। हाँ। हाँ, सर्वमान्य रहो तो निर्णय में। चलो ठीक हे, अच्छा बात हे, फेर बात अइसे हे। कइसन? दूनों लइका जहुरिया हे, लायक हे। हाँ, हाँ। अउ अइसे सौभाग्य हे बाबू, एके ठन समाज के लइका हे। एके सगा हे? अरे एके सगा तो निषाद रे। निषाद हे? अरे। त वइसन में कहाँ बनही ता? कइसे हो गे? अब भाई टूरा निषाद हे। हाँ। त टूरी हत केवट हे। वही ताय रे पगला। ये के, ये के? हाँ, तेरे अड़हा वइसन में बन, त कइसे करबो? ओ का करबे? बर बिहाव कर देव, निपटा देव कथों। हाँ, वहू वन जाई रोगही रोगहा मन जी खाही। बिल्कुल, बिल्कुल। त तेल हरदी वाले करबो ते शॉर्टकट। अरे यार, काकर कर समय हे तो जगह जगह बिहाव नेवता हे। हाँ, हाँ। ओ डहर जाबो सगा घर नेवते ल किंचे भुलाय रबो। हाँ, वहू बन जाई। अरे, रोजगार गारंटी घलोक चलत हे हमर गांव में। हाँ, हाँ, त अइसे करथन ना। अब गांव वाले बर तो रात के पूड़ी भजिया नहीं बना सकन। हाँ। ऑनलाइन से इकर मन बर लड्डू मिल सकथे। लड्डू मंगवा रे भाई। त ते अइसे कर, अर्जुंदा चल दे साहू। हाँ। इकर मन बर करी लाडू मत लाबे। त कइसन लाहूं रे? इकर मन बर बड़े-बड़े भोकरा लाडू लाबे। मैं जात हों पंडित करा। कहाँ? अर्जुंदा का। कहाँ पंडित फंडित छोड़ ना यार। त कोन पढ़ही? तहूँ त पढ़थस का रे? मैं तो इहाँ दू तीन झन के पढ़े हों। वो ममता टूरी के बिहाव म तहीं पढ़े का? मैं पढ़े हों। हाँ, तो निपटा ना रे भाई। फुलेसरी के पढ़े हों। अच्छा। वो हमर गाँव वाले कुलेसरी के पढ़े हों। वाह। त सब भी चल निपटा। निपटा रे भाई, एकरो निपटा। ए, पायल। हाँ बाबा। ला, हाँ, ला, ला। ए ले। ए, देखत हस रे तोर बड़े दीदी के चाल ला। हाँ। वो रोगहा आइस सड़क बनइया, ओकर सन होके घायल। त हम कइसे करबो गा? तहूँ जात हस कॉलेज, कोई डोकरा ढाकरा सन घायल फायल। ले, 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 झाड़ खा गई के तोर सन। बताय लगथे का? चल गा दमांद। चल, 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 चट मंगनी, चल वो टूरी। ए, चलो, चल, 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 जल्दी। फट ले, ले, हाथ ला धर। चल, हाँ, चलो, चलो, मंदिर में आओ। कर्मा मंदिर डहर लेग रे। हाँ, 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 ए, मंदिर में आओ। अच्छा काम करे, रोगही रोगहा हो। एक ऐसे खड़े हो, ये मंदिर को देखो और मेरे को पहचानो। ते कोटवाल कका अस गा? ए, प्रमोशन हो गया बेटा। I am ब्राह्मण देवता। जस्ट मैं स्वाहा बोलूंगा बेटा, मेरा मंत्र उच्चारण का स्वाहा होगा और मैं स्वाहा कहूँ तो ते भसलंग ले डार देबे। काला गा? हार ला गा। ते काला कहात रहे गा? तहूँ डार देबे बेटी। गुड़िया, ब्राह्मण के पाँव पर लेबे गुड़िया, ब्राह्मण के पाँव परे म बेटी, लोग लइका संच के रहा थे रे। अच्छा, बताय लगथे भइया, चलो तैयार हो। ओम शांताकारं भुजगं नमामि संकेतं भुजगं शांतम्, नमामि भुजगं शांताकारं भुजगं। चैत्र पक्ष मास, शुक्ल पक्ष मास, मासे मास, मासे मास, बॉयलर के मास, बधिया के मास, बोकरा के मास, कुकुर के मास, मासे मास, मासे मास। का बॉयलर मास, कुकुर मास हे? अरे, हर महाराज मन बोलथे यार। कइसे कथे? चैत्र पक्ष मास, हाँ। शुक्ल पक्ष मास। वहाँ तक के ठीक हे, सब महीना मन के नाम हे। हाँ। आघू डहर लगाथस बॉयलर मास, कुकुर मास, अइसे कोई मंतर हे? त कते वाला कथो? बता साहू। अरे, हमर साहू मन में सकोचार में पढ़थे नहीं संस्कृत वाले रे। संस्कृत वाले? अरे, ओला पढ़ना रे भइया। वइसने निकल संस्कृत के मैं होशियार हों यार। वाह। माँ कसम संस्कृत के एक नंबर होशियार हों मैं। वही ल पढ़ना रे भाई। वो तो मोला फट फट आथे। ले बोला। बालकम बालकयो बालकेभ्यः, ये संस्कृत हे। ओ का संस्कृत हे? ओम गजाननं भूतगणं शांतं संस्कृत मंत्र उच्चारण पुंडरीकाक्षं नमामि भुजगं शांताकारं समर्पयामि। ओम समर्पयामि। ओम सेमर कांदा, टांग कांदा, कोचई कांदा, जिमी कांदा। ए! अबे हे कते कर लिखा हे? त महाराज मन संस्कृत में कथे त का हे? काला कथे? ओम समर्पयामि, ओम समर्पयामि संस्कृत शब्द हे। समर्पयामि माने भगवान में समर्पण करो, चढ़ाओ। हाँ, त कांदा ल चढ़ाओ। आथे क्या रे? ले भाई, अब जिंदगी चल, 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 चल। बने पढ़हूँ भाई। बने पढ़। ओम गजाननम भूतम सन ओम हम स्वाहा। चल डाल, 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 डाल। कइसे पागल हो गे का रोगहा? कोला देख के प्यार करे? लड़की ला गा। अउ डारे काकर में हाथ? ए, हाथ बीच में हाथ काका। काका का तो बोले लागथे रे। रोगहा के तरी। कर्मा माता के मंदिर में भसरंग ले मोरे भार ला डार दे। आज ले मैं काका नो हों, मिही तोर बाई बन गेंव। टार दई बड़का मरथे कइसे लागथे रोगहा। ए, सुनो ना जी, मेरी मम्मी बोल रही थी आप लोग को बड़ा वाला गाड़ी में है करके। काली अगर तुम्हारा नाचा बंद होगा और तुम मेरे को लेवा के लेगोगे और मान लो के बाद महूँ तोर बाई बन के चली दूँ और लोग लइका का आशा करबे तब। त टूरा जात के भाला डाल दे। बीच में हाथ का। ए महाराज, मोर से नहीं जमे दादा, तेकर लइका मन के शादी के तिही पढ़। बने पढ़त रहे हस। नहीं, मोर से थुथुर मुथुर हो जाथे भाई। ऐसे? ले आप मन पढ़ो। चल ठीक है। ले। चलो बेटा, हाथ जोड़ो। ओम सर्वशक्ति महामाया दिव्य ज्ञान स्वरूपिणी नव दुर्गे जगमातरम प्रणमामि मुहुर्मुहुः। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरि। हार डालो, विवाह संपन्न हुआ। बोल कर्मा मैया की जय। ऐसे। पाँव पले, पाँव पले रे। खुश रहो, सियान मन के पाँव पले बेटी हो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो बेटा। आओ, आओ, मोरो परो। वाह। ऐसे। अरे पुछ पुछ, हाँ। खुशी रह बेटी ज्योति, खुशी रह। तोर लव मैरिज सफल होगे गुड़िया। रोगहा ल चाह रहे ते मिल गे वो। लेकिन एक ठन बात हे बेटी, बनौकी के बात ला सियान मन बताथे, एला तोर अचरा म बांध के रखना हे बेटी। लव मैरिज करे हे, दमांद कहीं रहाय, लेड़गा रहाय, कोंदा रहाय, आज ले दमांद ला तोला चलाना हे बेटी। सियान मन समझात हन, अगर दमांद ह चले नहीं सकही बेटी, ते बड़े बड़े चक्का लगा ले। ले, चलाबे भाई। ओ, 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 हैप्पी बधाई, मुबारक हो शादी दमांद। ये दे भाई, जवान मनसे हमर गांव के दमांद बन गेस, साल भर में आठ झन गुड्डू गुड्डू। तेरे कल कैसे करूँ काका? काबर रे? गरीब आदमी काका। बोला गरीब आदमी लागे रोगहा। आठ झन साल भर में गुड्डू गुड्डू कथो, गरीब आदमी काका कथे। एला देख ले, आज दिखत हे हेल्थी आदमी, वो कुकरी के पुरता नहीं हे तेरा रोगहा, हैं? वो नानचुन कुकरी बिचारी हा, 18 ठन पिला देथे बिचारी हे। ची ची को को, ची ची को। अरे सही बात ला कहे दमाद। अरे कुकरी चिया के 18 ठन, 100 ठन पिला हो जाही, लेकिन मनुष्य के एक से दो और तीसरा नहीं हो सके भैया। ये पाय समय मोदी सरकार कहे गे कि छोटा परिवार, सुखी परिवार, हम दो, हमारे दो, और हम भी खुश, परिवार भी खुश। ये दे हमर गांव के परसाडीह के दमांद बन गे, जतिक बइठे तेन चीन ले रहा। ये जतिक मुंह ढाके ते मन तोर डेढ़सास हे और सलवार सूट वाले मन तोर सारी हे। सारी मन ह तोर ला परही और डेढ़सास मन के दुरिहा ल जमाबे। ये हमर आशीर्वाद बेटा। बोल कर्मा माता की। दीवानी, ओ हाय रे मोर चौकी के दीवानी। पूछत पूछत आबे, सतीश मोर नाम हे, पूछत पूछत आबे, सतीश मोर नाम हे। चौकी के तीसरा टोला गाँव हे। मोर छेना के दीवाना, ओ हाय रे मोर छेना के दीवाना। हंसी छन मोती फूल का चेहरा, बोलिया से बोले दाना, दिल जगाए मन महारानी, बोला दीवाना बना। हंसी छन मोती फूल का चेहरा, बोलिया से बोले दाना, दिल जगाए मन महारानी, मोला दीवाना बना। माया मत बांधे, मोला फांसे, मोहिरा रे राम। मोर छेना दिल वाला, ओ मोर छेना दिल वाला। कहाँ तोरे गाँव हे, काय तोरे नाव हे, कहाँ तोरे गाँव हे, काय तोरे नाव हे। मीठी मीठी बोली तोर मया वाला। हाय रे मोर चौकी के दीवानी, ओ हाय रे मोर चौकी के दीवानी। ओ हाय रे मोर छेना दिल वाला, ओ हाय रे मोर छेना दिल वाला। ओ हाय रे मोर चौकी के दीवानी, ओ हाय रे मोर चौकी।